श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भक्तांनो, या चतुर्थीला जो कोणी श्री गणेशाचा मंत्र फक्त 108 वेळा ऐकेल त्याला अनंत चतुर्थी केल्याचे पुण्य मिळेल. तुम्हाला फक्त उपवास करणे जमत नसेल तर काही हरकत नाही. भक्तांनो, हा मंत्र खूप प्रभावशाली आहे. आईने आपल्या मुलांसाठी म्हणजेच मुलांच्या अभ्यासात एकाग्रता लागावी, त्यांची बुद्धी तीक्ष्ण व्हावी, मुले प्रत्येक परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावे असे जर वाटत असेल तर आज हा मंत्र तुमच्या घरामध्ये लावून ठेवा. त्याचबरोबर भक्तांनो, हा मंत्र खूप प्रभावशाली आणि चमत्कारिक आहे. या मंत्राच्या उच्चाराने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर निघून जाईल. तुमच्या घरावर तुमच्यावर येणारे प्रत्येक संकट तिथेच थांबून नष्ट होते. या मंत्राचा लहरी तुमच्या व तुमच्या घराचे रक्षण करते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. त्यामुळे तुमच्या घरातील वृद्धीसोबत माता लक्ष्मी वास्तव्य करते आणि त्याचबरोबर आपोआप तुमच्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी, वैभव, प्रतिष्ठा या सर्व गोष्टींचे आगमन होते. भक्तांनो, तुमच्या आयुष्यातील यशामध्ये येणारे प्रत्येक संकटातील व यशाचे सर्व मार्ग मोकळे होतात. हा केवळ मंत्र नाही तर गणेशाचा आशीर्वाद आहे आणि आज तुम्हाला तो मिळाला आहे. या मंत्राने एक दैवी शक्तीने भरलेले सकारात्मक कंपन तयार होते आणि त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला उपवास करणे अशक्य असल्यास हा मंत्र पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने गणेशाचे स्मरण करून तुमचे सर्व संकटे दूर व्हावीत ही प्रार्थना करून हा मंत्र पूर्ण 108 वेळा ऐकल्याने काहीच तासात तुमच्या आयुष्यामध्ये अकल्पनीय बदल दिसून येतात. भक्तांनो, तुम्हालाही याचा अनुभव घ्यायचा असेल तर हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन अद्भुत आणि रहस्यमय मंत्र जाणून घ्यायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीला ऑन करा. त्यामुळे मी टाकलेला असाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तुम्हालाही गणेशाच्या अनंत आशीर्वादाचा कृपाधारा तुमच्या डोक्यावर बरसाव्या असे वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपतये नमः असे टाईप करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर भक्तांनो, गणेशाचा तो मंत्र कोणता आहे आपण जाणून घेऊया. ओम श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः. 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 ओम श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः.
ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। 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 ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः।
ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः।
ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः।
ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः।
ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः।
ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः।
ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय नमो नमः। ॐ श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायका सर्वविघ्नहराय